हाँ भैया। का हो का बात बा तू तो हमरे के आवेला ना कहियो एजा का बात बा कि जितना सुबेरे सुबेरे आवे बड़ा। अरे भैया बहुत बड़ परेशानी बा। रातियो खरा निकाय जो। हाँ कबो कबो रह जानी काम ज्यादा होला तो। अच्छा और सब बताई। और सब ठीक बा का हो इतना सुबेरे आइल बड़ा मर्द कौन बात बा गांव में। अरे भैया का कहीं जानते मानी आज रक्षाबंधन के त्योहार बा। ओहो आज रक्षाबंधन देखा ना हम तो भुलाइए गए बनी साथ था। हाँ अच्छा जाए जाई 8-9 बजे करीब में। जानते नहीं भैया हमारा गांव में नया पे गुंडी आई बिया। गुंडी हाँ मर्द आज तक ला हम तो खाली गुंडे सुनले नहीं आई गुंडी का कहला हो। जानते नहीं भैया जौन काम गुंडा लोग काम तो जानते बानी उनका लोग गुंडा कहल जाला। आ उहे काम जब लड़की करी ना तो ओकरा गुंडी कहल जाता। ओहो ई बात ठीक बा। आ एगो सबसे बड़ समस्या बा ई कि वो आज तो पूरा देश में अपन बहन लोग अपना भाई के राखी बांधता लो लेकिन उ ऐसा नहीं क्या करल जानते गांव में जाना लड़की लड़का संगे अथी चलता टाका चलता ओकनी संगे घूम घूम के अपना टीम के संगे खोजतिया। ठीक बा ई बात बा हो। और सुनी ना अपना घर वाला के संगे जाके लियावत या बोला के ठीक बा अपना घरे आ राखी बंधवा देतिया। एगो काम कर लो मर्दे उहो जौन से प्यार करत हो को चाहे तनियो सुकराए बात हो कनु ओकरा से तूहू लो राखी बनवा देलू ओकरा। अरे भाई तो क्या कहि रुआ के हम तो ओकरा पर ट्राई करतनी आ यही डर बा। तू ट्राई करता रह हो आ यही से हम भागल वनी रुआ लगे मत जइह न त कहीं उहे राखी बांध तरह के जो है के। बहुत बड़ समस्या बा भैया। उ जानती है कि ना कि तू प्यार करेला ना ओकरा पता नहीं खे तब गड़बड़ बा मत जइह। ऐसे कि लड़की संगे कोनो ठीक नहीं है बुझल। एगो यहींगा हमनियो के तन तालो के उम्र के रहनी जा। हाँ तब एगो भई रहे घटना हमरो संगे रोज संग भइल बा। रोवा में की बन होइले ना ना उ मर्दे ओकरा से तो हमरा पते ना रहे कि हमरा से प्यार कर ले चाहे तनी सुख चिन्ह पर्ची रहे। अच्छा ना होला एकदम हल्का चिन्ह पर्ची। तब ठीक बा का भइल कि गइल हमरा घीच के एगो मेला में उ हो। हाँ मेला में गई रहनी जा तो ये का कइलस कि हमरा के देखलस एक दूगो औरियो लड़की नाहियो चिन्हत रहली से हमरा के उहो माने कहली से भैया हमू राखी बांध लेलू का दिक्कत बा। कोई गो लड़की बांधली से तले उहो आवतिया तो उ आवतिया तो फट से हमरा के राखी बांध देलस। राखी बांध देलस ओकर माइयो जरा तो अपना माई के सामान हो तो कुछ ना कहलस लेकिन हम हाथों आगे पकड़लस ली के चल गइल हुने कगरी। कहतिया ना यार अब सुनो ना कहतिया ए तारा के हम भाई समझ के राखी ना बंधनी है तारा दोस्त समझ के राखी बंधनी जो ते तो कौनो लायक ना छोड़ ले ना भाईये में रख लिया ना एथिये में दोस्ते में हेसन हो जाता भैया। ओकरा बाद कहनी कि जो आज से तोरा से तिलक के बा ओकरा बाद आज तक ले हम ओकर मुंह ना देख।